आकाशवाणी आदिलाबाद 100.2 एफएम मनस्सु निंडा। कुमराम भीमुना जन्म बाता सोबते करले भीमु दादाल। हा तळवाता गरो भवितता प्राण। भावने मंतोर, भक्तिते मंतोर, नेकीते मंतोर सतावनेगा। आ करले भीमु दादाल, भीमु दादाल। ये गड्या खरले अनाम दनाम ये बद विचारते। कुमराम भीमु पुड़तोर, भीमु दादाल पुड़तोर ते, हीरा मोतीना पिररता। हा देवा, खरले हीरा मोतीना पिररतसके। अब्बा बाबा बाबा। हा बद विचार बद बुद्धि बाताल खरले खराल। ये देवा खरले खराल। अनि बत सोबते सियुंग रोजना सियुंग पाचवी। हा, 13 रोजना हरसा बारसा। हा, खरले ते 13 रोजकुन येतकुन। कांडीना पुरोलिर माड़, ओना नेकी की माड़, बादी की माड़, आचवी की माड़, पाचवी। हा, अनि खरले खराल। हा, भीमु दादाल बत सोबते, बत सो दिल दे मंतोर। मड़का पोड़ी कोना जमलेंडी कड़क। देवा, अनि खरले खरल दया माया भावानी भक्ति। सत्य मंता, नेकी मंता, अन्न मंता, धन मंता, लक्ष्मी मंता। अब्बा बाबा बाबा, अनि कुमराम भीमु, हा भीमु दादाल इंजेर, पोरोल दोस्तेर बोर। मा कुमरूराम, बद विचारते वंशवाड़ी। हा खरले मंतोर ताड़वाता गरोबा विजाता प्राण इंजेर। कांडेन, हा बोर सुड़लाट। हा बोर सुड़ गमत की माड़, बोरे दवारी की माड़, हा आती मामा लाड की माड़, हा टोपी, जांगी टोपी ता लाड। अब्बा बाबा बाबा, अनि कुमरम भीमु दादाल बहान बेरसेर मंतोर। सारुंगे मानांगे आतोर भीमु दादा, सारुंगे मानांगे आतोर भीमु दादा, पोकुर बाजी ते मोड़ी बेरसाना। हाँ, पोकुर बाजी ते मोड़ी। आहा, सारुनांग सारुनांग। 12 मायनांग आया ना। बतला डवानेंगे, बतल दा। बतला डवानेंगे, बतल दा। बत्ता सोबा दे दिसना। भीमू दादा, बत्ता सोबा दे दिसना। कृष्ण वर्णम रूपे। रूपे में बाबू, कृष्ण वर्णम रूपे। उत्ता जगते उदोरे। उदोरे भीमू, उत्ता जगते उदोरे। निलता जगते निलोरे। टॉपिक वाटसेर मंतोर। दादा, निलता जगते निलोरे। बत्ता दिलदार। खरलेंगे बदवी चर दर्शना देवा, उंदी साले आतोरे भीमू, उंदी साले आया ना भीमू, उंदी वर्षांगे आया ना। रंडे वर्षांगे आया ना। आया ना, रंडे वर्षांगे आया ना। नड़ी बहुतल गिंदा, उनकी नलादो। उत्ता जगते उदो। आहा निलता जगते निलोरे, भीमू दादा, निलता जगते। बतड गुरमाया, माया कोरल भी। बतड गुरमाया, माया कोरल भी। माया कोरल। चुपे कोरल भीमू, भीमू दादा, चुपे कोरल भीमू। आसेर मंतोन सूड़ा। बता डगुर बुद्धि वोना, बता डगुर भाव बाबू, बता डगुर बुद्धि वोना, बता डगुर भाव बाबू। समदी वड़के मायाना, मायाना, समदी वड़के मायाना। आहा, पेटी रोपो करिताते मंतोर रे बाबा। करिसिन पुट्टोर बतला इतम मंतोर बाबा। सूड़ा वोना चमत्कार। बाताल मंता। बत्ता चमत्कार तोहाना। तोहाना बाबू, बत्ता सोबाते तोहाना। हा देवा। अनि करले कराल कुमरा वंशवाड़ी तोर आंदी। ये देवा बाताल बोना पैदा मंता। हा। हा, बता सोबते बोना जन्मा, बता सोबते बुद्धि मंता, बता सोबते भाव। उंदी मायना रंड मायना, उंदी साल 12 मायना, उंदी साल रंड साल, कुंदी वर्षा। हा देवा, पोदो चोपो तिपो, हा ताकमाड़, हा बद विचारते, निलता जागाते निलोर, उत्ता जागाते उलोदोर। अब्बा बाबा बाबा। 36 कला 32 माया पीसी पुड़ता मंतोर देवा। अनि करले करा। अरे वोना रूप, वोना गोटी, वोना माया, वोना बुद्धि सूड़सी अवल गिर परीक्षण आसेर मंता। देवा, मैनो बाई, परीक्षण आसेर मंता। देवा, इद असल बता पे वेना रूप मंदार, वेना बता माया मंदार। वेना बुद्धि ने रोये, वेना गोष्टी ने रोये, काम ने रोये, ताकवाल वर्णुक ने रोये। वेना समदी विचार बेके मंता ये बाबा, समदिरा विचार कांडी देके करसवाल मनंता। समदिरा विचार कांडी रगा करसवाल मनंता। झगड़ा कीवाल मनंता, नेरोई मनंता। मति भीमुना बुद्धि आतल आयो, बता डगुर शांत बुद्धिगा। हा करले 36 कला 32 माया आत्मा तेन रोपोन मंतोर। हा बाबा बाबा बाबा। सकरेन तेज माड़, करले कराल। हा, आष्टे पाष्टे तेज माड़। बद विचारते भाव भक्ति की माड़। इथाल बुद्धि करितोर। अरे बुद्धि कुडिन कैसे बेटे सीतापने इथाल अक्कल विचार ज्ञान भाव भक्तिता बुद्धि। अनि कुंभत सोबते भीमु दादाना। शरीर विचार बोना करी की कहते के बोनो रे बाबन पुट्टो। हा देवा, अनि बताल कीसेर मंतोर सूड़ा। वीणावाणा बेरसन भीमुबा, वीणावाणा बेरसन भीमु, वीणावाणा बेरसन। वीणावाणा बेरसन। आहा, इथल ने गीता गाना। बुद्धि वेना डगुर, ज्ञान वेना डगुर। बुद्धि वेना डगुर, ज्ञान वेना डगुर, अक्कल डगुर विचारे। बत्ता सोबत ज्ञान। आहा, बत्ता सोबत ज्ञान। रई सुड़सी परेशान आदर भीमुना, रई सुड़सी परेशान आदर। बत्ताना दान का बिड़ा देवा। वेल्ले नादा। लकनुन धाके करमनो। आहा, धाकना बड़ा। ए गड़स गड़का रोपो बद विचार आसेर मंता, वीड़ा बड़ा, वीड़ा बड़ा बेरसेर मंतो। अबा बाबा बाबा, ईताल काड़ीना बुद्धि। हाँ, अबो नगा शांत, बाबो नगा शांत, सोरे नगा शांत, दारे नगा शांत। हाँ, सुड़ा। पेन पुराण नेकी बुद्धि भाव अनि भक्ति ते, सत्य ते, हाँ, इमानीतुन सुटी कियोर, बेईमानीतुन कैदे पियोर। चुड्डू कादल इच्चो डगुर वोन ज्ञान मंता असके ते अवल बाबू गिर परेशान आतेर। चिन्नू दादाल, हाँ विचार कीसेर मंतोर देवा। ईतल बातल वेना जन्मा मंदार वेर बताल मंदार बताल सिले बातोर इंजेर। अवल बाबू नगिर पेटी तगन एंग तकी। इद वेर भीमुना ईतल बातल वरम मंदार। वेना वरम करी कीकाट, वेना वरम सूड़कट इंजेर। अवल बाबू गिर खुद परेशान आसेर मंतेर। ये गड़ा भीमुना वरम सूड़सेर मंतेर। ओना भाव करी कीसेर मंतेर, भक्ति करी कीसेर मंतेर। ईथाल मंता इत्तेके उत्ता जागाते उदोर, निलता जागाते निलोर। इमानीता गोटी वोन इत्तेके बै डगुर कूस मनंता, बेईमानी इत्तेके चुडुगा दले करों वायोर। बेईमानीता गोटीतुन बंटी ने सहिंचोर। इमानी बगा मंता अगा प्राण सींतोर सुड़ा। हाँ देवा, बेईमानी मत्तेके तान बिल्कुल करम वायसियोर। चुडुगा दली ताल बुद्धि तरवा मंतोर असके। हाँ देवा, सुड़स इचुर इचुर, बातां कामकनगा, बातां धंधानगा, बातां बातां चमत्कार करी कीसेर मंतोर, अनि मंदुन रोपो इरसेर मंतोर, अनि जगुन, अनि अनुभव करी कीसी, तनवा समाजुन, तनवा जातितुन करुस्का, मत जातितुन, इद बातल नेकी मंदार, इद बातल बुद्धि मंदार इंजेर, इचुर इचुर शोध कीसेर मंतोर सुड़ो। जाति धर्मता वेले वन कुसी बाबा, जाति धर्मता पोरो वेले भरोसा, जाति वृद्धितुन पोरो। हाँ, जाति रीति ते। हाँ, नेकी बुद्धि ते पोरो। बत्ता नेकी किया, सतावने ताकसेर मंतोर। सतना परार नेकी ता जीवारा बाबा। हाँ, हाँ, सतना परार नेकी। इमानी सुटी कियोर बेईमानी बंटी वायो, इमानी सुटी। सत्य सुटी कियोर। आहा, बत्ता सोबत ताकाना। आहा, इचुर इचुर डगुर आसेरे। आहा, इचुर इचुर शोधा गोटी नेकी ता बुद्धि। शोधा गोटी मन। बत्ता डगुर विचार। डगुर नेकी ते ताकाना। डगुर भक्ति ते। आहा। हाँ, बदे विचार आया। आहा, बाबुन विचार वाता। चिन्नू दादान विचार वाता देवा। नावोर बदेंगे पेडालो। नेंता ताल जानता लातोर तो। आहा, नेंता ताल जानता। अनेक गड़कात रोपो बद विचार बद बुद्धि बता सोबते कीतोर। आ देवा। अनि बता सोबते चिन्नू दादान विचार वाता। ये गड़े करले इताल बातल वेना पैदा वारी मंदार। इताल बातल वेना बुद्धि मंदार। इताल बातल वेना भाव मंदार। उत्ता जागाते उतोर, निलता जागाते निलोर। अनि करले भीमू दादाल। ये गड़ा हर कल तगा, हर जागा तगा, हर गोटी तगा, डगुक नगा मंतोर, चुडुक नगा मंतोर, कांडी नगा मंतोर, हाँ, विड़िलुक नगा मंतोर। हाँ, बच्चोर डगुर शोध वाले, अचोर वाले, बुद्धि वाले, नेंता ताल, जानताल, बहान आसेर मन्नेके। हाँ, देवा, मनेके, मनेके, इताल चमत्कार आता, पेंदा दैवा, पेंदा आशीर्वाद, आ पेंदा बुद्धि ते। उंदी वन बुद्धि पुटसेर मंता, बाताल बुद्धि पुटसेर मंता, भीमू दादान। हाँ, विचार कीतोर, अवल बाबोन करी कीवकने, अरु अवल बाबोन वो वड़की कीवकने, हाँ देवा, अनि भीमू दादाल, हाँ, अनि बता सोबते, बहान कीका बहान सेले उंदी डगुर चिंता पुरवार तोर, तान इंतेर चिंता से हटे शरीर, पाप से हटे लक्ष्मी। हाँ बाबा, सुड़ा उंदी बातल काम पीतोर सुड़ा। अनि भीमू दादाल, अनि बतल कीसेर मंतोर। पेटीते विचार कियाना भीमू दादाल, पेटीते विचार कियाना भीमू दादाल, पेटीते विचार कियाना भीमू दादाल, पेटीते विचार कियाना। हाँ, बादे विचार। बादे बुद्धि बादे विचार कियाना। आहा, बादे विचार शो। कीतोर, कीतोर भीमाल, बादे विचार कीतोर। आहा, बगा सोंदा लातोर, लातोर गड़ा, बगा सोंदांगे लातोर। आहा, बगा सोंदा लातोर, लातोर गड़ा, बादे देसले सोनना। करलेंगे विचार कियाना भीमू दादा, करले विचार कियाना भीमू दादा, जागा सुटी कियाना। भीमू दादा, जागा सुटी आहा, ठिकाना सुटी कियाना। तनवा देश नाल पर दूसरो देश, परवा देश नाल सुड़तुर दूसरो देश। पतिता राजाम सोंदाना। सोंदाना। इंदके कुमरम भीमना चरित्र उंदी भागम, रंड भागम, मूंद भागम काता, मूंद भागम कानके कुमरम भीमु जन्म येच्ची तनवा जातित लासी लड़े मायवाल वोना पेटित रोपो आत्मा तगा निंता। अदिलासी कुमरम भीम बेंके दूसरो देशम नगा सोड़ीतोर अनि चुडुक मनेके दूसरो देशम नगा सोंजी तनवा बतल करिसी वातोर इत्तेके इद मूडो भागम नगा दूसरो देशम सोनवाल आता। इंगे दूसरो भागम नगा बतल किंतोर अद वेहवाल जरगसेक मंता। तानु पेंदोर तुकाराम हाने वोना मनवाल नार तोशम ननी मंडल गुड़ियातुर जिल्ला आदिलाबाद नाल पेंदोर तुकाराम ना बृंदम लक्ष्मीबाई जगन्नाथ। सागर अनि कोचाड़ नारायण वेहवाल जरसेक मंता। आकाशवाणी आदिलाबाद 100.2 एफएम मनस्सु निंडा।